करके राम कथा कहे के अवसर देव, एकर लिए आप सब ला सादर साधुवाद। आवन हमर बीच में विराजमान अखिल ब्रह्मांड के नायक, जगत नियंता, जगदाधार, साकेत रसिक सरकार, सरकार के अनन्य प्रेमी भूत भावन भगवान वैदेही जगत जगदम्बा के चरण में आस्था और प्रेम रखने वाले ग्राम के समस्त नर नारी, वात्सल्यमयी ममतामयी करुणामयी महतारी मन ला, दशरथ तुल्य मोर राम लक्ष्मण जैसे हमर युवा साथी मन ला, लव कुश जैसे छोटे छोटे बाल गोपाल मन ला, एवं सम्मानित आयोजक परिवार, विंध्यवासिनी युवा संगठन समिति समस्त सदस्यगण, सम्मानित हमर मंच संचालक महोदय, सम्मानित हमर माइक ऑपरेटर महोदय, आप सबके श्री चरण कमल मा हरिओम जगदम्बे राम धुनी मानस मंडली, ग्राम कन्हारपुरी, मोक्ष धाम, धारा, पोस्ट डोंगरगांव, जिला राजनांदगांव, छत्तीसगढ़ के निराबोध सिंचन मन के डहर ले सिया राम मैं सब जग जानी, करहु प्रणाम जोरे जिन पानी भाव के साथ आप सबके चरण कमल प्रणाम निवेदित करत आवन भगवत कथा ला रखे के पहले आप सबके बीच माँ दुर्गा माँ काली के चरण कमल में एक भजन समर्पित करन और कथा ला आप सबके बीच रखे के प्रयास करन। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर विमल जसु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जान के, सुमिरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या जय दुर्गा भवानी, सुन लेबे हमरो पुकार। जय दुर्गा भवानी, सुन लेबे हमरो पुकार। सभा में आजा भवानी। जय दुर्गा भवानी, सुन लेबे हमार पुकार। सभा में आजा दुर्गा भवानी, सुन लेबे हमार पुकार। जय राम, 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 कौन है और कहाँ से आई है? तू इस रणभुइयां को छोड़कर चली जा, और नहीं तो रानी बन जा। मैं तुझे तीनों लोक का रानी बना के रखूंगा, रानी बना के। अरे पापी भैया, तोर पाप के घड़ा भरा गे रे महिषा, पर मृत्यु निकट आ गे रे महिषा। अगर ऐसी बात है सुंदरी, तो तू मुझसे युद्ध करना चाहती है? अरे वाह सुंदरी, तू मुझसे युद्ध करने से पहले हमारे राजाओं के राजा महाराज दानव से पहले युद्ध करके तो दिखा। मैं महाराज दानव को अभी प्रकट करता हूँ, अभी प्रकट करता हूँ। आओ, आओ महाराज, आओ, आओ। ओम ह्रीं क्लीं चामुंडाय दानवराज प्रकट हो। ओम ह्रीं क्लीं चामुंडाय दानवराज प्रकट हो। आओ महाराज, आओ। आओ, आओ महाराज, आओ। आओ। तुमने हमारे महाराज दानव को तो इस रणभुइयां में तो हरा दिया, लेकिन देख हमारी माया को और देख हमारी ताकत को। अब भी वक्त है, तू मेरा कहना मान ले, और नहीं तो मेरे इस प्रहार को तू संभाल सकती है तो संभाल। मोर जग के जगदम्बा, मोर काली मैया रा। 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 आओ, आओ, काली आओ। बाजे राम, नगारा बाजे राम। माता रानी के जय हो, माता रानी के जय हो, माता रानी के भवन मा दुर्गा बइगा नाचे राम, माता रानी के भवन मा दुर्गा बइगा नाचे राम। ढोल बाजे राम, नगारा बाजे राम, ढोल बाजे राम, नगारा बाजे राम, माता रानी के जय हो, माता रानी के जय हो, माता रानी के भवन मा दुर्गा बइगा नाचे राम, माता रानी के भवन मा दुर्गा बइगा नाचे राम। झुमर झुमर के हिरनी नाचे, हाथी नाचे गा, घना गोर घन मखवा नाचे, कोलिहा नाचे गा। झुमर झुमर के हिरनी नाचे, हाथी नाचे गा, घना गोर घन मखवा नाचे, कोलिहा नाचे गा। कोलिहा नाचे रे, गुरमैया नाचे ना, कोलिहा नाचे रे, गुरमैया नाचे ना। माता रानी के जय हो, माता रानी के जय हो, माता रानी के भवन मा मुर्गा बइगा नाचे राम, माता रानी के भवन मा मुर्गा बइगा नाचे राम। ढोल बाजे राम, नगारा बाजे राम, ढोल बाजे राम, नगारा बाजे राम, माता रानी के जय हो, माता रानी के जय हो, माता रानी के भवन मा मुर्गा बइगा नाचे राम, माता रानी के भवन मा मुर्गा बइगा नाचे राम, माता रानी के भवन मा मुर्गा बइगा नाचे राम, माता रानी के भवन मा मुर्गा बइगा नाचे राम, माता रानी के भवन मा मुर्गा बइगा नाचे राम, माता रानी के भवन मा मुर्गा बइगा नाचे राम, माता रानी के भवन मा मुर्गा बइगा नाचे राम। बोले काली मैया की। आवन भैया हो, ये तो होगे माँ दुर्गा माँ काली की स्तुति। आवन कथा के ओर यात्रा करन कही न गा सिया राम। श्रीमद् भागवत के कथा ला रखे बर जाथन सिया राम। द्वापर युग के बात हे कहे न गा सिया राम। द्वापर युग के बात रथे सिया राम। आज उही समय के बात ला रखे बर जाथन कहे न गा सिया राम। मथुरा नगर के राजा उग्रसेन रथे सिया राम। बड़े भैया के नाम उग्रसेन रथे, छोटे भाई के नाम देवक रथे, कहे न गा सिया राम। देवक के पुत्री देवकी रथे सिया राम। यदुवंशी राजा सुरसेन के पुत्र वसुदेव रथे, कहे न गा सिया राम। जेकर बिहाव ल कराए बर बड़ा प्रेम पूर्वक सिया राम। आज उही समय के बात रथे सिया राम, वसुदेव देवकी के बिहाव कराए बर या सुघर कर ले ये दिन, कहे न गा सिया राम। आज बिहाव के चर्चा आथे सिया राम। हमर रामचरित मानस में चार बिहाव के चर्चा हे सिया राम, जेमे दो बिहाव सफल होए अउ दो बिहाव असफल होए। अच्छा, दो बिहाव काकर सफल होए? भगवान शंकर के बिहाव सफल होए सिया राम। भगवान शंकर के बिहाव सफल होए, भगवान राम के बिहाव सफल होए सिया राम। दू झन के बिहाव असफल होए। असफल बिहाव कोन हे? संत नारद घलो बिहाव करे बर पुचपुचाय रिहिस, भगवान कर रूप मांगे लगिस, भगवान ल कथे, भगवान रूप नइ दिस, भगवान ल कथे। काय भैया बड़ चिड़चिड़ करत हे। आज उही समय के बात हे, कहे न गा सिया राम। भगवान ल कथे, लुगरा ल चीर के चेंदरा बना दे, रूप मांगे मोला बेंदरा बना दे कथे। हाँ? संत नारद के बिहाव असफल होए। चौथा, सूर्पनखा घलो बिहाव करे बर आय रिहिसे। भगवान ल किहिस, तोर सम पुरुष न मोर सम नारी, यह संजोग रचा विधि बिचारी। बिहाव असफल होए सिया राम। लेकिन हमर धर्म शास्त्र आठ प्रकार के बिहाव हे दाई हो। वो आठ प्रकार के बिहाव में एक बिहाव माता देवकी वसुदेव के होथे, कहे न गा सिया राम। आज जइसे बिहाव करा के सिया राम आज बड़ा प्रेम पूर्वक वसुदेव देवकी ल लेके ये दिन, कहे न गा सिया राम। लगे राम दरबार तभो ले लगथे खाली खाली। अजी जोर करो नैया, जोर करो, जोर करो, नइ आवय मौका दोबारा काली। नहीं तो ऊपर वाला दिही गाली, नहीं तो ऊपर वाला दिही गाली। ए डाहन के दाई मन ल कहे का, आयोजक परिवार मन, सामने वाले मन ही, झांकी वाले मन ही, ताली झन बजाओ कहिके कहे दाई हो। अच्छा बताओ, काकर काकर कर दू दू ठन हाथ हे? हबे, हबे, दू ठन हाथ वाले मन ऊपर करो कथों वो। अउ नइ होही त भगवान के अनमोल देन हे सिया राम। एक हाथ वाले मन कर घलोक ऑप्शन हे, काकरो पीछू में बइठे हो त पीठ ला ठठो, है ना? निवेदन हे, भैया मन से घलो निवेदन हे, एकरेच मन के पारी नो हे गा, तुहरो मन के काम हे। हाँ? दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली, दे ताली दीदी, दे ताली भैया, दे ताली। लगे राम दरबार, कभू ले लगत खाली खाली। जोर करो जयकार, नइ आवय मौका दोबारा काली। नहीं तो ऊपर वाला दिही गाली, नहीं तो ऊपर वाला दिही गाली। आज मानव जीवन पूरा माया मोह में लिप्त हो गे दाई हो। हर मानव ही कथे, धन मोरे, दौलत मोरे, बेटी मोरे, नाती मोरे, पोता मोरे, सब माया मोह में लिप्त हो गे। तभे तो प्रातः स्मरणी गोसाई तुलसीदास अपन लेखनी में किहिस ना, मोह सकल व्याधिन कर मूला, तिन ते पुनि उपजै बहु सूला। ए मोह के कारण हमर जीवन में अनेक दर्द होथे सियाराम, ए मोह के कारण हमर जीवन में अनेक सूल होथे सियाराम। तो बाबा जी ल तो संत मन पूछिस, बाबा जी हमर जीवन से ए दर्द भगही कइसे, हमर जीवन से सूल भगही कइसे? तो बाबा जी अपन लेखनी बड़ा सुग्घर अकन लिखिस, बिनु सत्संग न हरि कथा, तेहि बिनु मोह न भाग, अउ मोह गई बिनु राम पद, होई न दृढ़ अनुराग। जब तक हमर मानव जीवन में राम कथा ला सम्मिलित नइ करबो दाई हो, तब तक हमर जीवन से व्यथा दूर होही का? नइ होय। तो निवेदन हे, दोनों हाथ ऊपर करके, कथे कोनो संत मन तो कहे, गांव के तीर म हाबे नान नान कुआं, सुनत हो बहिनी हो, गांव के तीर म हाबे नान नान कुआं, अउ जो राम कथा म ताली नइ बजाय ना, ओकर मुड़ में हो जाय बड़े बड़े जुआं। दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली, दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। लगे राम दरबार, प्रभु दे लगत खाली खाली। जोर करो जयकार, नइ आवय मौका दोबारा काली। नहीं तो ऊपर वाला दिही गाली, नहीं तो ऊपर वाला दिही गाली। संत मन कहिथे, दाई हो, गांव के छोटे छोटे लइका मन ह बिगड़त हे, कथे, सही बात हे? हाँ, सही बात हे। त इहाँ के लइका मन तो बढ़िया हे, हमर डहन के बात हे। छोटे छोटे नान नान टेपर्रा मन बांटी भांवरा खेले के लइका मन ह बड़े बड़े मोबाइल ला धर रथे दाई हो। अब बड़े बड़े मोबाइल ला धर के फ्री फायर, पबजी, अउ आजकल तो एक ठन चालू हो गे, इंस्टाग्राम में रील बनई काम चलत हे एकर मन के। हाँ, उही लइका मन ला कथन, "चल जी रामायण में चल, रामधुनी में चल," त ओमन नहीं कथे। अउ उही लइका मन मेछा ला लगा के, दाढ़ी ला लगा के इंस्टाग्राम में रील बनात हे, लाइक करवात हे सियाराम। हाँ, हमर डहन के बात हे, तुहर डहन के लइका मन तो बढ़िया सुघर के आघू में बइठ के राम कथा सुनत हे गा। निवेदन हे, अइसने राम कथा सुनत हो बाबू हो, त अइसने संगत करना हे। दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली, दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। लगे राम दरबार, प्रभु दे लगत खाली खाली। जोर करो जयकार, नइ आवय मौका दोबारा काली। नहीं तो ऊपर वाला दिही गाली, नहीं तो ऊपर वाला दिही गाली। हे! दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली, दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली, दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली, दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। आज राजा कंस रथे सियाराम, वसुदेव देवकी के बिहाव ल कराथे, बड़ा प्रेम पूर्वक पहुंचाय ल जाय बर ये दिन कहे न गा सियाराम। रामे भजन करो रामे हो रामा, रामे भजन करो रामे हो राम। ये राजा कंस के रथे वो दाई, सुघर दौड़न लगथे राम। ये घोड़ा ला ये चाबुक दाई, सुघर मारन लगथे राम। ये टक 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 घोड़ा हो दाई, कइसे दौड़न लगथे राम। आज रथ घोड़ा के आवाज सुनथे सियाराम, नाना प्रकार के जंगली जानवर मन रथे, बड़ा प्रेम पूर्वक विचरण करत सियाराम। आज कइसे सुघर कल चलन लगथे न गा सियाराम। जंगल में मंगल होवय राम, होवय राम। ठुमुका ठुमुका बेंदरा नाचय राम, ठुमुका ठुमुका भलवा नाचय राम। जंगल में मंगल होवय राम, होवय राम, ठुमुका ठुमुका मयूर नाचय राम, ठुमुका ठुमुका बेंदरा नाचय राम। जंगल में मंगल होवय राम, होवय राम, ठुमुका ठुमुका बेंदरा नाचय राम, ठुमुका मयूर नाचय राम। जंगल में मंगल होवय राम, होवय राम। जय राम। जय जय मंगल होवय राम, होवय राम। ठुमुक ठुमुक बेंदरा नाचय राम। ठुमुक ठुमुक भलवा नाचय राम। जय जय मंगल होवय राम, होवय राम। ठुमुक ठुमुक मयूर नाचय राम। ठुमुक ठुमुक भलवा नाचय राम। मंगल होवय राम, होवय राम। ठुमुक ठुमुक बेंदरा नाचय राम। ठुमुक ठुमुक भलवा नाचय राम। मंगल होवय राम, होवय राम। ठुमुक ठुमुक बेंदरा नाचय राम। ठुमुक ठुमुक भलवा नाचय राम। जंगल में मंगल होवय राम, होवय राम। ठुमुक ठुमुक बेंदरा नाचय राम। ठुमुक ठुमुक भलवा नाचय राम। जंगल में मंगल होवय राम, होवय राम। ठुमुक ठुमुक बेंदरा नाचय राम। अउ राम हे, राम हे, राम हे। अउ राम हे रामा। अउ राम के भजन में वो दाई मने ला लगा ले। राम हे राम हे राम हे राम हे राम। राम हे राम हे राम हे राम। अउ आकाश मंडल ये दिन दाई सुघर होवन लागे रामा। अउ सुघर ये दिन दाई कहना ये लागे। अउ आकाश मंडल ये दिन दाई सुघर होवन लागे रामा। अउ कइसे ये दिन दाई कहना ये लागे रामा। जाको पहुँचा वन चालियो रे मूरख अज्ञान, बालक ताको आठवें हने तोको प्राण। अरे राजा कंस, जिसे तू प्रेम से बिठा के ले जा रे, उसी के गर्भ से जन्म लेने वाला आठवां बालक तेरा काल होगा, काल होगा, काल होगा। अउ अत्याचारी कंस ओ दाई, यतका बात ल सुनय रामा। अउ रथ ले ये दिन दाई, कूदना ये लागे राम। नहीं, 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 ऐसा कदापि नहीं हो सकता, क्योंकि मैंने तो तुझे अपना बहन समझा और पिताजी के कहने पर तुझे पहुंचाने का प्रयास किया, लेकिन देवकी, तेरा आठवां बालक मेरा काल होगा। कभी नहीं, कभी नहीं। अगर ऐसी बात है तो मैं तुझे इसी समय मार डालूंगा, काट डालूंगा। ये आकाश मंडल के बात सब मिथ्या हे भैया। आज मोर शादी ल करके प्रेम से पहुंचाय ल जात हस भैया। आज आकाश मंडल के बात ल मान के मोला नाना प्रकार ले कहत हस भैया। नहीं भैया, नहीं भैया, नहीं भैया। अउ अत्याचारी कंस हो दाई, माता देवकी ला कहो रामा। अउ रथ ले ये दिन दाई, खींचना ये। भैया, आज मोर शादी ल करके प्रेम से पहुंचा ले जात हस भैया। आज आकाश मंडल के बात ल मान के मोला नाना प्रकार ले जलील करत हस भैया। नहीं भैया, नहीं भैया। भैया, अभी तो मोर मेहंदी के रंग नइ छूटे हे भैया, अभी तो मोर मेहंदी के रंग नइ छूटे हे भैया। अइसे पावन पुनीत अवसर में मोला नाना प्रकार ले सतावत हस भैया। नहीं भैया, भैया। नहीं भैया। अउ अत्याचार कइसे वो दाई, माता देवकी के का हो रामा। अउ केस पकड़ के ये दिन दाई, झिल्लावत लागे राम। भैया, भैया, तोर जइसे भाई ये दुनिया में हो जाए भैया। सुरता कर माता राखी पुन्नी के दिन एक भाई अपन बहन के याद करथे भैया। या तो अपने बहन ला सतावत हस भैया, नहीं भैया, नहीं भैया, नहीं भैया, भैया। माता देवकी रथे सियाराम, कलप कलप के रोए लगथे। या अत्याचारी पाखंडी राजा कंस रथे माता देवकी ला नाना प्रकार ले सतावन लगथे न गा सियाराम। अउ अत्याचारी कंस वो दाई, माता देवकी ला का हो रामा। अउ लाते लाते ये दिन दाई, मारा ना ये लागे राम। भैया! नहीं भैया, नहीं भैया, नहीं भैया। नहीं भैया, नहीं भैया, नहीं भैया, नहीं भैया। माता देवकी रथे सियाराम, कलप कलप के रोए लगथे। या अत्याचारी पाखंडी राजा कंस अपन बहन ला नाना प्रकार ले सतावन लगथे सियाराम। एक भाई कसाई कब बन जथे सियाराम, एकर साक्षात उदाहरण हे तो कंस। तभे तो मानस में प्रातः सुमनि गोसाई तुलसीदास की, माँ नहीं मात पिता नहीं देवा, साधु संत करवावहि सेवा। एक माँ ला माँ नहीं जानिस, एक बहन ला बहन नहीं जानिस, एक भाई ला भाई नहीं जानिस, उही ला तो राक्षस कहे गे सियाराम। एक भाई कसाई कब बन जथे, एक भाई राक्षस कब बन जथे, एकर साक्षात उदाहरण हे तो कंस। आज हमर लौकिक जीवन में एक राक्षस हो गे दाई हो। आप सुरता करो बात, दुनिया में राक्षस नहीं होतिस दाई तो दिल्ली के दामिनी जइसे बेटी के ऊपर अत्याचार नहीं होतिस सियाराम। दुनिया में राक्षस नहीं होतिस दाई तो भारत के बेटी साक्षी ला 35 टुकड़ा नहीं काटे जातिस सियाराम। दुनिया में राक्षस नहीं होतिस दाई तो कोलकाता के ट्रेनी डॉक्टर के ऊपर अत्याचार नहीं होतिस सियाराम। यही राक्षस हे। आज हमर लौकिक जीवन में अनेक इर्द गिर्द में राक्षस घूमत हे। राजा कंस रथे गुस्सा गुस्सा म आथे, मयार ले तलवार लिखथे। वसुदेव कथे, राजा, तोर जइसे भाई हो जाए पापा। आज अपन बहन के शिकार करना चाहत राजा, तोर जइसे भाई ला धिक्कार हे राजा, धिक्कार हे राजा, धिक्कार हे राजा। राजा कथे, वासुदेव, सुनो वासुदेव, कांटा उगने से पहले, कांटा उगने से पहले जड़ सहित उखाड़ देना चाहता हूँ वासुदेव। ना रहेगी बांस और न बजेगी बांसुरी। वसुदेव महाराज कथे, राजा, आप मन अइसे कहत हो राजा, आपसे एक वचन मांगत हों राजा, देवकी के जतका भी संतान होही राजा, ओला आपके श्री चरणों में सौंप दूं राजा, लेकिन अबला नारी ला छोड़ देव राजा, छोड़ देव राजा, छोड़ देव राजा। राजा कंस कथे, अरे मंत्रियों, आओ, इन दोनों पापियों को वापस ले चलो। राजा कंस के मंत्री मन रथे सियाराम, वसुदेव देवकी ला खींचत तानत मथुरा नगर के ओर वापस लेगन लगथे न गा सियाराम। आज उही समय के बात रथे सियाराम, वसुदेव देवकी ला वापस ले जाके मथुरा नगर में ले जाथे सियाराम। राजा कंस के पिता श्री उग्रसेन महल में आथे, अतका बात सुनते राजा उग्रसेन कथे, अरे पापी बेटा, तोर जइसे बेटा हो जाए रे दुष्ट। या आज अपन बहन देवकी वसुदेव ला पहुंचाय ला जात रहे रे पापी, या दोनों प्राणी ला वापस लाय रे पापी, तोर जइसे भाई ला धिक्कार हे रे पापी, धिक्कार हे रे पापी, धिक्कार हे रे पापी, धिक्कार हे रे पापी। मुझे अपनी जान प्यारी है, जान। अरे ओ बंदियों! जिस तरह हमने वसुदेव और देवकी को वापस मथुरा नगरी लाए हैं, उसी तरह इस बुड्ढे को भी काल कोठरी में ले जाकर बंद कर दो। जाओ। आज राजा कंस के मंत्री मन रथे सियाराम, राजा उग्रसेन के दोनों भुजा ला पकड़थे, खींचत तानत काल कोठरी में बंद करे बर लेगन लगथे न गा सियाराम। ये डहर रहिथे सियाराम, राजा कंस के नजर रहिथे आज मथुरा नगर के सिंहासन के ओर। जाथे सियाराम, मथुरा नगर के सिंहासन के ओर निगरानी करके देखन लगथे न गा सियाराम। हमने तो उस बुड्ढे को काली कोठरी में तो बंद तो कर दिया, लेकिन बंदियों, मथुरा नगर के सिंहासन को संभालेगा कौन? ये बंदियों, जाओ और मथुरा नगरी में जाकर ऐलान कर दो कि आज से हम स्वयं महाराज कंस राजा बनने जा रहे हैं और हमारे राजा बनने की खुशी में हमारा राज तिलक किया जाए और हमारे मनोरंजन के लिए नाच गाने का भी प्रबंध किया जाए। जाओ बंदियों, जाओ। आज से हम स्वयं राजा हैं, राजा, राजा। आज राजा कंस के मंत्री मन रथे सियाराम, राज तिलक के तैयारी करथे। आज उही समय के बात हे, कहना गा सियाराम। नहीं तो मिलेगा दोबारा राम, जाने का यह राम। नहीं तो मिलेगा दोबारा राम, कंचन का यह राम। नहीं तो मिलेगा दोबारा राम, कंचन का यह राम। नहीं तो मिलेगा दोबारा राम, कंचन का यह राम। नहीं तो मिलेगा दोबारा राम। राम भजन राम लगा ले, राम भजन राम लगा ले, तर जाही तोर चोला राम। कंचन का यह राम, नहीं तो मिलेगा दोबारा राम। कंचन का यह राम, नहीं तो मिलेगा दोबारा राम। कंचन का यह राम, नहीं तो। आज माता देवकी गर्भ चालू होवन लगथे सियाराम, आज उही समय के बात हे, कहना गा सियाराम। सावन बिना बिजली नहीं चमके रामा, भादो बिना बरसा नहीं बरसे राम। सावन बिना बिजली नहीं चमके रामा, भादो बिना बरसे राम। देवकी के गर्भ चालू होवय रामा, माता देवकी के गर्भ चालू होवय सियाराम। राम, एक महीना, दुए महीना लगे हवे रामा, माता देवकी के दूसरा महीना चलत रथे हो बहिनी हो। राम, पाँच महीना, छह महीना लगे हवे रामा, माता देवकी के छठवा महीना चलत रथे सियाराम। राम, आठ महीना, नवे महीना लगे हवे रामा, माता देवकी के नौवा महीना चलत रथे सियाराम। राम, देवकी के पहला बच्चा जन्म लेवय रामा, माता देवकी के पहला बच्चा जन्म लेथे, बच्चा रोवन लगथे। रोवई के आवाज सुनथे वसुदेव महाराज कथे, सुनत हस देवकी, दे देवकी बच्चा ला देवकी, राजा कंस के पास सौंप देहूं, कहना गा सियाराम। अतका बात ल सुनथे माता देवकी कथे, स्वामी, तुमन कइसे कह गोठियाथो स्वामी? हमर आँखी के तारा ल कइसे दे सकथन स्वामी? नहीं स्वामी, इही तो हमर करेजा के टुकड़ा हे स्वामी, इही तो हमर प्राण के धार हे स्वामी। नहीं स्वामी, नहीं स्वामी, नहीं स्वामी। अतका बात ल सुनथे वसुदेव महाराज कथे, सुनत हस देवकी, रघुकुल रीति सदा चलि आई, प्राण जाई पर वचन न जाई। आज तोर प्राण के खातिर राजा कंस से वचन मांगे रहेन देवकी, ये तो वचन ल निभाए ल पड़ही देवकी, दे देवकी बच्चा ल देवकी। राजा कंस के पास सौंप देहूं, कहना गा सियाराम। आज वचन के बात सुनथे सियाराम, माता देवकी रथे छोटे से बच्चा ल अपन आँखी के तारा ल वसुदेव महाराज ल दे बर लगथे, कहना गा सियाराम। माता देवकी जइसे छोटे से बच्चा ल देथे सियाराम, वसुदेव महाराज छोटे से बच्चा ला लेके आज अत्याचारी पाखंडी राजा कंस के पास में कइसे चलन लगथे गा सियाराम। मोरे वही समय में राम, ये दे बच्चा ला लेके राम, राजा कंस के पास राम, ये दे सुघर कहो राम, ये दे चलन लागे राम, सिया रामा भजो सिया रामा, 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 सिया रामा भजो सिया रामा। वसुदेव महाराज कथे, लो राजन, आपसे जो वचन मांगे रहेन ना, ये वचन ला निभाव, अइसे कहिके कहन लगथे ना गा सियाराम। आज अत्याचारी पाखंडी राजा कंस रथे सियाराम, बच्चा ला निगरानी करके देखन लगथे, कइसे हाथ दबाथे। आकाश मंडल तो कहना, मोर तो काली आठवां बच्चा हे, तो पहला बच्चा ला मार के मैं का करूं? राजा कंस कथे, वासुदेव, ये बच्चा ला तुमन वापस ले जाओ, मोला ये आठवां बच्चा चाहिए, आठवां बच्चा। अइसे कहिके कहन लगथे ना गा सियाराम। आज अत्याचारी पाखंडी राजा कंस के बात ल सुनथे सियाराम, वसुदेव महाराज रथे छोटे से बच्चा ला लेके वापस चलन लगथे। आज उही समय के बात हे कहना गा सियाराम। ए डहर रहिथे सियाराम देवर्षि नारद मुनि तीनों लोक ल भ्रमण करत आज राजा कंस के दरबार के ओर आज बड़ा प्रेम पूर्वक कइसे चलन लगथे ना गा सियाराम। श्रीमन नारायण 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 राम, श्रीमन राम, श्रीमन नारायण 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 राम, श्रीमन राम, श्रीमन नारायण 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 राम, हरि बोल। राम श्रीमन नारायण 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 राम, श्रीमन राम, श्रीमन नारायण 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 राम, श्रीमन नारायण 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 राम, श्रीमन नारायण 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 राम, श्रीमन नारायण। या देवर्षि नारद राजा कंस के दरबार में पहुंचथे, राजा कंस प्रणाम करथे, आसंदी में विराजमान करथे। मुनिवर कथे, नारायण प्रभु नारायण, देखो राजन, आप मन देवकी दीदी के पहला बच्चा ला वापस करेव ना, ये अच्छा बात नहीं होइस कहना गा सियाराम। राजा कंस कथे, मुनिवर, तुमन कइसे कहा गोठियाथो? आकाश मंडल तो कहना, मोर तो काली आठवां बच्चा हे, तो पहला बच्चा ला मार के मैं का करूं? मुनिवर कथे, नारायण प्रभु नारायण, देखो राजन, ये 8 लेकर के गिनती आप ला सिखात हों, राजा कंस ला ध्यान से गिनो, अइसे कहिके कहन लगथे ना गा सियाराम। गिनती डहर ले शुरू करो राजा कंस। 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8। अब गिनती डहर ले शुरू करो राजा कंस। 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1। राजा कंस कथे, हाँ, ये तो सही बात हे। अगर ये बच्चा ला नइ मारहूं, ते बच्चा मोर काल बन के मोर घर में खड़े हो जाही। या जतका बात ल सोचथे सियाराम, राजा कंस रथे आज कइसे माता देवकी के पास में चलन लगथे ना गा सियाराम। राजा कंस के मन ला भ्रमित करके देवर्षि नारद मुनि रथे सियाराम अपन लोक के ओर आज कइसे चलन लगथे ना गा सियाराम। श्रीमन नारायण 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 राम, श्रीमन नारायण राम, श्रीमन नारायण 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 श्रीमन नारायण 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 राम, श्रीमन नारायण श्रीमन नारायण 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 राम, श्रीमन नारायण नारायण। ओए देवकी! हाँ भैया। तेरे गोद में जो बच्चा है ना, उसे मुझे दे दो देवकी। भैया, ये बच्चा ला तो तोला दे रहेन भैया। ये बच्चा ला वापस कर भैया, दोबारा ते बच्चा ला काबर मांगे बर आस भैया? हे देवकी, हमारी बुद्धि मारी गई थी देवकी। पहला बच्चा भी आठवां हो सकता है और आठवां बच्चा भी पहला। ओ देवकी, ला इस बच्चे को मुझे दे दो। नहीं भैया, हमर लाख के किरदार ले नहीं दे सकन भैया, नहीं भैया, नहीं भैया। आज माता देवकी रथे सियाराम, आज छोटे से बच्चा ला अपन आंचल में छुपान लगथे। आज अत्याचारी पाखंडी राजा कंस रथे, बच्चा ला नाना प्रकार ले छीने के प्रयास ल करन लगथे ना गा सियाराम। रामा हो रामा, लखन सिया रामा। रामा हो रामा, लखन सिया रामा। रामा हो रामा, लखन सिया रामा। रामा हो रामा, हो रामा, लखन सिया रामा। रामा हो रामा, लखन सिया रामा। रामा हो रामा, लखन सिया रामा। हो रामा, लखन सिया रामा। भैया, तोर जैसे भाई ये दुनिया में हो जाए भैया। आज मोर आँखी के तारा ल पथरा म पटक के मार दे भैया। आज मोर करेजा के टुकड़ा ल पथरा म पटक के मार दे भैया। नहीं भैया, नहीं भैया। माता देख के कलप कलप के रोवन लगथे सियाराम। राजा कंस अपन मंत्री मन ल कथे, "रे मंत्रियों, जाओ, इन दोनों पापनिन पापिया को हाथ में हथकड़ी लगा दो, पाँव में बेड़ी पहना के कारागार में बंद कर दो।" राजा कंस के मंत्री मन रथे सियाराम, वसुदेव देवकी के हाथ में हथकड़ी लगाथे, पाँव में बेड़ी पहनाथे अउ खींचत तानत कारागार में बंद करे बर लेगे लगथे न गा सियाराम। आज अत्याचारी पाखंडी राजा कंस रथे, माता देवकी के पहला बच्चा ला पथरा म पटक के मार देथे सियाराम। अइसे दिनों दिन, दिनों दिन, दिनों दिन बीतन लगथे न गा सियाराम। अइसे करके माता देवकी के छह बच्चा ला पथरा म पटक के मार देथे सियाराम। पहरादारी बढ़ा देथे, मंत्री मन रथे, पहरादारी में लगे रथे। उही समय के बात रथे सियाराम, भगवान विष्णु रथे, क्षीर सागर में शयन करथे, माता लक्ष्मी पाँव दबावत रथे, भगवान विष्णु के उदासी ल देखथे, माता लक्ष्मी कथे, "स्वामी, आज बड़ा नाराज नाराज से लगथो स्वामी, अइसे का बात होगे स्वामी?" भगवान विष्णु कथे, "का बताओं लक्ष्मी, मोर भक्तों के ऊपर विपत्ति आ गे हे लक्ष्मी, मोला जाए ल पड़ही लक्ष्मी, मोला जाए ल पड़ही लक्ष्मी।" आज उही समय के बात रथे, भगवान विष्णु रथे अपन योग माया के स्मरण करथे सियाराम, योग माया जइसे प्रकट होथे, योग माया ल कथे, "जा योग माया, ए समय देवकी के सातवां गर्भ में जो बच्चा पलत हे ना, ओला तैं उठा के रोहिणी के गर्भ में डाल देबे अउ स्वयं यशोदा के गर्भ से अवतार लेबे," कहे न गा सियाराम। योग माया रथे सातवां गर्भ के बच्चा ल उठा के रोहिणी के गर्भ में डाल देथे। मथुरा नगर के नर नारी मन सोचथे कि माता देवकी के गर्भपात होगे, गर्भ खंडित होगे, आठवां बच्चा के तैयारी रथे, आज उही समय के बात रथे। भगवान विष्णु के अवतार के समय रथे, आज उही समय के बात रथे। भगवान श्री हरि शंख चक्र गदा पद्म धारण करके वसुदेव देवकी ला दर्शन दे बर चलन लगथे न गा सियाराम। कहिथे ना, जब जब ए धरा धाम में पापी मन के, आसुरी वृत्ति मन के पाप बढ़ जाथे, तो भगवान के कोई न कोई रूप में अवतार जरूर होथे गा। कहिथे ना, "यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतम्, धर्म संस्थापनाय संभवामि युगे युगे।" एक बात प्रातः शिरोमणि गोसाई तुलसीदास अपन लेखनी में किहिस सियाराम, "जब जब होई धर्म के हानि, बाढ़े असुर अधम अभिमानी, तब तब प्रभु धरि विविध शरीरा, हरहि कृपा निधि सज्जन पीरा।" आज भगवान के अवतार रथे, आज उही समय के बात रथे, भगवान श्री हरि शंख चक्र गदा पद्म धारण करके वसुदेव देवकी ल दिव्य दृष्टि देवे लगथे। आज उही समय के बात हे, कहे लगा सियाराम। कलप कलप माता देवकी रोवत हे, आंसू ढारे नैना। कलप कलप माता देवकी रोवत हे, आंसू ढारे नैना। तैं आजा कन्हैया, तैं आजा न रामा, तैं आजा बे हरि, तैं आजा न रामा। भगवान विष्णु के कारागार में प्रसन्न होथे, दोनों मंत्री मन ला घोर निद्रा में सुला देथे। वसुदेव देवकी ला दिव्य दृष्टि दे बर लगथे। वसुदेव देवकी कोन महतारी हो? पूर्व जन्म में वसुदेव सुक्ता नाम के प्रजापति रथे, माता देवकी पृश्नि नाम के रानी रथे। शंभु मन्वंतर में 12,000 साल ले ब्रह्मदेव के तपस्या करथे। भगवान ब्रह्मा जब प्रसन्न होथे ना, ओ समय भगवान ब्रह्मा ला मोक्ष न मांग के भगवान ला पुत्र के रूप मांगथे, वो भी एक जन्म में नहीं, तीन जन्म में पुत्र के रूप मांगथे। पहली जन्म भगवान के अवतार पृश्नि के रूप में रथे, द्वितीय जन्म माता देवकी अदिति रथे, वसुदेव कश्यप राजा रथे, वो समय भगवान के अवतार उपेंद्र के रूप में रथे। तृतीय जन्म के बात रथे, वसुदेव देवकी रथे, भगवान विष्णु कथे, मैया, ये बात मिथ्या कभू नहीं होय मैया। जैसे मैं तुम्हारे कोख में भगवान कन्हैया के रूप में अवतार लूँ मैया, मोला गोकुल नगरी यशोदा मैया बाबा के अंगना में पहुंचा दूँ। अतका बात कहिथे, भगवान श्री रथे, भगवान विष्णु अंतर्ध्यान हो जथे, माता देवकी गर्भ में समा जथे। वो शुभ घड़ी आथे, भगवान के अवतार कारागार में होथे। सराम भादो के महीना रथे, रोहिणी नक्षत्र रथे, अष्टमी के दिन रथे, 12 बजे के रात रथे, कहना गा सियाराम। भगवान कन्हैया के अवतार अष्टमी तिथि में होथे सियाराम। ए डाहन देखथन भगवान राम के अवतार कैसे होय। जोग लगन ग्रह बार तिथि सकल भय अनुकूल, चरु अचर हर्ष जुत राम जनम सुख मूल। नवमी तिथि मधुमास पुनीता, शुक्ल पक्ष अभिजित हरिप्रीता, मध्य दिवस अति शीत न घामा, पावन काल लोक विश्रामा। भगवान राम के जन्म नवमी तिथि में होय सियाराम, भगवान कन्हैया के जन्म अष्टमी तिथि में होय सियाराम। भगवान राम 12 कला के साथ जन्म ले हे सियाराम, भगवान कन्हैया 16 कला के साथ, अर्थात चार विशेष कला। भगवान कन्हैया नाचे हे सियाराम, भगवान कन्हैया बांसुरी बजा हे सियाराम, भगवान कन्हैया चोरी करे हे सियाराम, भगवान कन्हैया झूठ घलो बोले हे सियाराम। मैया मोरी मैं नहीं माखन खायो, अर्थात भगवान कन्हैया झूठ ला घलो सहारा ले। चार विशेष कला के साथ भगवान कन्हैया के अवतार होथे सियाराम। आज उही समय के बात हे, कहना गा सियाराम। जैसे कारागार में रखे छोटे से सुपा म लेके भगवान विष्णु के कहे मुताबिक सुघर कली वसुदेव जी महाराज रथे, नंद बाबा के अंगना में पहुंचा ले जाए के तैयारी ला करन लगथे न गा सियाराम। वसुदेव महाराज रथे सियाराम, बताओ दाई हो, काकरो घर में छोटे से लइका जन्म ले, वो लइका ला काकरो घर छोड़ दे या कहांचो छोड़ के आ जा, त कोनो महतारी, कोनो दाई छोड़ही, कोनो बाप छोड़ही? नहीं छोड़े भैया। पर आज देखो, वसुदेव महाराज अपन छोटे से लाला ला लेके नंद बाबा के अंगना में पहुंचा ले जाए बर लगथे, अपन करम ला दोष देवन लगथे, कथे, भगवान, आज जेन लइका ला मैं जन्म दे सके हूँ परमात्मा, आज वो लइका के मैं पालन पोषण नहीं कर सकत हूँ। ऐसे कह के नाना प्रकार ले सोचत चलन लगथे न गा सियाराम। राम बोलो राम हंसा, राम बोलो राम, राम बोलो राम हंसा, राम बोलो राम। वसुदेव महाराज लेके चलन लगथे सियाराम। रिमझिम बरसा बरसन लगथे, मूसलाधार बरसा बरसन लगथे, बिजली कड़के बर लगथे, भादो के फुहार पड़े बर लगथे, यमुना नदी में प्रवेश करथे, यमुना मैया के पूरा बढ़े बर लगथे, यमुना मैया के पूरा पानी भर देथे। वसुदेव महाराज आगे बढ़े बर लगथे, आगे बढ़े बर लगथे। भगवान कन्हैया ला भींगा देखथे, भगवान के शेष अवतार शेष नांग रथे, भगवान कन्हैया ला आके ढक देथे। यमुना मैया के पूरा टोटा भर देथे, वसुदेव महाराज चले बर लगथे, चले बर लगथे। गंगा मैया रथे, दर्शन करे बर चलथे, भगवान कन्हैया के चरण स्पर्श करथे सियाराम। जैसे चरण स्पर्श करथे, यमुना नदी के जल रथे, आप ही आप में आ जाथे, नदिया ला पार करके। उही अर्धरात्रि के बेला म माता यशोदा के लाडली बेटी जन्म ले रथे सियाराम। उही पलना म भगवान कन्हैया ला सुला देथे अउ माता यशोदा के लाडली बेटी ला लेके चलन लगथे न गा सियाराम। ए डहर रहिथे सियाराम। कोल भील म रथे, बड़ा प्रेम पूर्वक नाचत कूदत चलन लगथे न गा सियाराम। राम बोलो रामा, रामा बोलो रामा, राम बोलो रामा, रामा बोलो राम। राम बोलो रामा, रामा बोलो रामा, राम बोलो रामा, रामा बोलो राम। राम राम सिया रामा, रामा लखन सिया राम, राम बोलो रामा, राम बोलो रामा, राम बोलो रामा, रामा बोलो रामा, राम बोलो रामा, रामा बोलो राम। राम, राम बोलो रामा, रामा बोलो रामा, राम बोलो रामा, रामा बोलो राम। छोटे से बालिका लेके आके माता देवकी ला देवन लगथे सियाराम। छोटे से बालिका माता देवकी गोद में जाथे, बालिका रोए बर लगथे, रोवई के आवाज सुनथे। मंत्री मन जगजगाय गुप्त कथे, "ए मंत्री भैया, यहाँ तो देख भैया, माता देवकी के आठ ठो बच्चा जनमे आगे भैया, चल भैया राजा कंस ल बताए बर जाबो," कहन लगा सियाराम। दौड़ते दौड़ते मंत्री हो दाई, सुघर चलन लगा धीरा। मंत्री मन रथे सियाराम जैसे राजा कंस के चरण में जाथे, जैसे दंडवत करथे, आज वही समय के बात रथे राजा कंस उधर। मैंने तुम लोगों को पहरादारी करने के लिए कहा था, पहरादारी छोड़कर मेरे पास क्या हुआ है मंत्रियों? मंत्री मन कथे, "हे अन्नदाता, हे प्राणदाता, चलो न गा आपके काल देवकी दीदी के आठ ठो बच्चा जनमे आगे," कहन लगा सियाराम। आज अत्याचारी पाखंडी राजा कंस रथे सियाराम, अतका बात ल सुनते मंत्री मन के साथ मा कइसे चलन लगथे न गा सियाराम। दौड़ते दौड़ते राजा हो दाई, कइसे चलन लगा धीरा। क्या देवकी का यही आठवां बालक है? जी महाराज। ओ, अति सुंदर। अरे मंत्रियों, मुझे तो इसी बच्चे का इंतजार था। ओ, हाय देवकी। हाँ भैया। ला इस बालक को मुझे दे दो देवकी। भैया, अइसे करके हमर सात बच्चा ला मार दे भैया। ओ। आज आठवां बच्चा ला मंगे बर आस भैया। आकाश मंडल तो कहे भैया, मोर कोख से जन्म लेने वाला आठवां बालक ही तोर काल होही भैया। ए तो बालिका भय भैया, आकाश मंडल की बात सब मिथ्या होगे भैया, मिथ्या होगे भैया, मिथ्या नहीं, नहीं, नहीं। आकाश मंडल कभी झूठा हो ही नहीं सकता। ओ देवकी, या बच्चा बालक हो या बालिका, हमें तो सिर्फ तुम्हारा आठवां बच्चा चाहिए, आठवां बच्चा। नहीं भैया, हमर आँखी के तारा ला नहीं दे सकन भैया। आज माता देवकी रथे सियाराम, या छोटे से बालिका ला अपन आंचल में छुपान लगथे। आज अत्याचारी पाखंडी राजा कंस रथे, वो बच्चा ला नाना प्रकार ले छीने के प्रयास ला करन लगथे न गा सियाराम। रामा भजो सिया, रामा हो रामा, रामा भजो सिया, रामा हो रामा, रामा भजो सिया राम, सिया राम भजो राम, रामा भजो सिया राम, सिया राम भजो रामा, रामा भजो सिया, रामा हो रामा, रामा भजो सिया, रामा हो रामा, रामा भजो सिया राम, सिया राम भजो रामा, रामा भजो सिया राम, सिया राम भजो राम। देवकी बहन, दे दे देवकी। नहीं भैया, नहीं भैया, नहीं भैया, देवकी बहन, देवकी बहन, देवकी बहन। बालिका पुत्र पटक के काट के माधुर को यक्त भुजाधारी प्रश्न किए, अरे पापी, तैं मोला मार के का करबे रे दोस्त? तोर मरइया दुनिया में जन्म ले चुके हे रे पापी। कहीं पहुंच चुके हे रे दोस्त। नहीं, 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 नहीं। धोखा कदापि नहीं हो सकता। मैंने तो कारागार में इतने पहरेदार रखे थे कि उस कारागार में एक चींटी भी प्रवेश नहीं कर सकता। लेकिन वो बालक गया तो गया कैसे? ओ, हाँ। अरे बंदियों! अरे मूर्खों, कारागार से वो छोटा सा बालक गोकुल नगरी कैसे पहुंचा? बताओ बंदियों! अरे मूर्खों, इसका दंड तुम्हें अवश्य मिलेगा। क्या गोकुल नगरी देखे हो? जी महाराज। ठीक है मंत्रियों, जाओ और वहां जाकर जितने छोटे छोटे बच्चे हैं ना, उनमें कोई ना कोई वो बालक जरूर होगा। और जाओ मंत्रियों, गोकुल नगरी जाकर सभी छोटे छोटे बच्चों को मार डालो, काट डालो। ओ, मेरी भी बुद्धि मारी गई है। ओ, अरे मूर्खों, कारागार में तो पहरादारी कर नहीं सके, क्या उस बालक को मार सकोगे? वो कोई साधारण बालक नहीं है, वो तो विष्णु है, छलिया, जो मेरे साथ छल कर रहा है। अरे मूर्खों, जाओ और हमारी बहन पूतना को अति शीघ्र बुलाकर ले आओ। ये डहर रहिथे सियाराम, आज राजा कंस के मंत्री मन रहिथे, पूतना राक्षसी ल बुलाए बर चलन लगथे ना गा सियाराम। ये डहर रहिथे माता यशोदा रहिथे, नंद बाबा रहिथे, भगवान कन्हैया ला लेके सियाराम बड़ा प्रेम पूर्वक कइसे सुघर एकन लेके चलन लगथे ना गा सियाराम। माता यशोदा नंद बाबा भगवान कन्हैया ला लेके आथे सियाराम, घर अंगना म लेके आथे सुघर कर ले मंगल सोहर मनावन लगथे ना गा सियाराम। निवेदन करबो सियाराम, आपके मंच में, पावन मंच में भगवान कन्हैया के जनम होइसे दाई हो, मंगल सोहर में आप सब ला संगत करना हे, कहे ना गा सियाराम। आज उही समय के बात रहिथे सियाराम, घर अंगना म लेके आथे नाना प्रकार ले, आज गोप ग्वाला मन सकलाथे सियाराम। आज उही समय के बात रहिथे, कहे ना गा सियाराम। जुग जुग जिए तोरे लाल की मदन गोपाल हे राम ललना, तोरे घर बेटा वा बिराजे सोहर मंगल होवत राम। जुग जुग जिए तोरे लाल की मोर घर बेटा वा बिराजे सोहर मंगल होवत राम। जुग जुग जिए तोरे। बधाई हो यशोदा मैया, नंद बाबा बधाई हो। राम भजो राम सिया राम हो राम, सिया राम हो राम ललना, राम भजो राम सिया राम हो राम, सिया राम हो राम। राम भजो राम सिया राम हो राम, सिया राम हो राम ललना, राम भजो राम सिया राम हो राम, सिया राम हो राम ललना, राम भजो राम सिया राम हो राम, सिया राम। सुघर कले नचावन लगथे, कुदावन लगथे सियाराम। तुम्हर गांव में छट्ठी वट्ठी में रामायण होथे नहीं दाई? होथे ना? अउ रामायण होथे त सोहर घलोक होत होही। अउ सोहर होथे त तुमन घर परिवार में अइसने चुपचाप रहिथो का? बताओ। अखिल ब्रह्मांड के नायक भगवान कन्हैया के अवतार, जेला जगत गुरु के संज्ञा दे हे, वो जगत गुरु के जनम आपके पावन ग्राम आरी कोनारी में होय सियाराम। अउ मंगल सोहर घलो होथे, लेकिन आप मन कले चुप बइठे हो। निवेदन हे आप सब ल संगत करना हे हमर साथ। हाँ? बनही? बनही ना? चलो। हो मैया यशोदा आहे, पलना झुलाए। मैया यशोदा आहे, पलना झुलाए। गोपाल आहे, झुलाए हो रामा, लोरी सुनाए, पलना झुलाए हो रामा, लोरी सुनाए, पलना झुलाए हो रामा, लोरी सुनाए, पलना झुलाए हो रामा, लोरी सुनाए। अब ये डहन के आगू ला जानत हो, हाँ, जानथो? हाँ? डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा, कान्हा ला नचाबो हो, सबो माई पीला रे। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा, कान्हा ला नचाबो हो, सबो माई पीला रे। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा, कान्हा ला नचाबो हो, सबो माई पीला। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा, कान्हा ला नचाबो हो, सबो माई पीला। ए डहर रहिथे सियाराम गोप ग्वाला मन बड़ा सुग्घर कले नाचत कूदत। कइसे चलन लगथे ना गा सियाराम। अरे रे, बालक रहे बर गइया कहे बाबू कि कोरवन बहुत सुहाए रे। यशोदा मैया के दूधे पियत, के दूधे पियत मुस्कुराए रे। ए डहर रहिथे पूतना राक्षसी रहिथे मंत्री मन के साथ में बड़ा प्रेम पूर्वक कइसे चलन लगथे ना गा सियाराम। सिया रामा रामा हो रामा, सिया रामा रामा हो रामा, सिया रामा रामा हो रामा, सिया रामा रामा हो राम, सिया रामा रामा हो रामा, सिया रामा रामा हो राम, सिया रामा रामा हो रामा, रामा हो राम, सिया रामा रामा हो रामा, सिया रामा रामा हो राम, सिया रामा रामा हो रामा, सिया रामा रामा हो राम, सिया रामा रामा हो रामा, सिया रामा रामा हो राम, सिया रामा रामा हो रामा, सिया रामा रामा हो राम। धीरे गा धीरे गा पुतना चलने लगत राम, अपने भैया के पासे चलने लगत राम। सिया रामा रामा हो रामा, सिया रामा रामा हो रामा, सिया रामा रामा हो रामा, सिया रामा रामा हो राम, सिया रामा रामा हो रामा, सिया रामा रामा हो राम, सिया रामा रामा हो रामा, सिया रामा रामा हो राम, सिया रामा रामा हो रामा, सिया रामा रामा हो राम, सिया रामा रामा हो रामा, सिया रामा रामा हो राम। हाँ, ये गई। अरे मंत्री हो, जतिक जान के आए हो, ततिक जान के मोला कहीं बताओ न चेताओ, काबर आए हो रे बेईमान हो? ए पुतना ना। हाँ। आप ला हमर राजा कंस शीघ्र बुलाए हे, चलो। आई, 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 हाँ। हमर भैया बुलाए हे। ए, चलो, चलो, जल्दी चलो। पुतना राक्षसी रथे धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे अपन भैया के पास में जाथे। अपन भैया के पाँव में गिरथे, कथे, "पाँव परत हँव ना भैया।" खुश रहो बहिनी, खुश रहो। पुतना कथे, "तोला का बड़ा भार होगे भैया, बड़ा नाराज नाराज असन लगथे, कइसे का बात होगे?" ए बहिनी पुतना, मोर बात ल मैं का बताऊं बहिनी, मोर सारी दुनिया में जन्म ले चुके हे बहिनी, अउ कइसे गोकुल नगरी पहुंच चुके हे। मोर तोर ऊपर विश्वास हे बहिनी पुतना, ओ लइका ल तहीं मार सकथस। जा बहिनी, अउ वो लइका ला तुरंत खत्म करके मार के तैं वापस आ। अई, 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 तैं फिकर मत कर भइया, तैं मोला आशीर्वाद दे भइया। मैं तोला वचन देत हंव भइया, जब तक वो लइका ला नइ मारहूं भइया, तब तक वो अंगना म अपन पाँव ला नइ रखहूं भइया। अइसे कहिके कहन लगथे ना गा सियाराम। ठीक हे बहिनी बुधरा, मैं हूँ तोला आशीर्वाद देत हंव, जब तक तैं वो लइका ला नइ मारबे, तब तक मोर अंगना में झन आबे। अगर बिना मारे तैं आ भी जाबे, तो देखत हस ना मोर तलवार ला, तैं मोर से बच नइ पाबे। ठीक हे बहिनी बुधरा, जा, अउ तुरंत विजयी होके आ। राजपूतना राक्षसी रथे सियाराम, अपन भइया से आज्ञा लेथे अउ भगवान कन्हैया ला देखे बर, भगवान कन्हैया ला पकड़े बर कइसे चलन जाथे ना गा सियाराम। पूतना राक्षसी रथे धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे जंगल जंगल, जंगल जंगल चलन लगथे सियाराम। गोकुल नगरी में प्रवेश करथे। गोकुल नगरी के छोटे छोटे लइका मन बांटी भौंरा खेलत रथे। पूतना के रूप ला देख के डर्रा के भागन लगथे, अपन महतारी के कोरा म लुकावन लगथे। लइका मन के रोवई के ठिकाना नइ रहे गा। लइका मन के रोवई ला देखथे, आज उही समय के बात रथे, महतारी मन पूछथे, "का हो गे, का हो गे लाला, काबर रोवत हस रे?" लइका मन कथे, "माँ, हौवा वो, हौवा।" महतारी मन कथे, "बेटा, हमर गोकुल नगरी में कहाँ के हौवा हे लाला?" अइसे कहिके कहन लगथे। आज उही समय के बात हे, कहना गा सियाराम। पूतना राक्षसी रथे सियाराम, आज धीरे धीरे माता यशोदा के अंगना के ओर पहुंचन लगथे ना गा सियाराम। पूतना राक्षसीन के नजर तो भगवान कन्हैया के ऊपर पड़ जाथे, कथे, "ए दई, अतेक सुघर लइका मैं कभू नइ देखेंव भगवान, इही मोर भइया के काल होही।" अइसे कहिके पूतना राक्षसी रथे सोचन लगथे सियाराम। आज उही समय के बात रथे, भगवान कन्हैया ला कथे, "ए लाला, आ जा बेटा, आ जा लाला।" अइसे कहे बर लगथे। पूतना राक्षसी रथे अपन रूप ला बदलथे, सौंदर्य ला बदलथे, एक सुंदर सुंदरी के रूप ला बना के भगवान कन्हैया से याचना करथे। भगवान कन्हैया ला लेके बड़ा प्रेम पूर्वक पूतना राक्षसी रथे आज कइसे चलन लगथे ना गा सियाराम। आज उही समय के बात हे, कहना गा सियाराम। पूतना राक्षसी रथे धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे भगवान कन्हैया ला लेके चलन लगथे सियाराम। भगवान कन्हैया ला अपन स्तन के पान करावन लगथे सियाराम, अपन दूध पिलावन लगथे। पूतना कोन हे महतारी हो? पूर्व जनम के राजा बलि के पुत्री रत्नमाला, जेन भगवान वामन के रूप ला देख के ना अतिक मोहित हो जाथे, अतिक मोहित हो जाथे, एक इच्छा जागृत करथे कि काश मोर लइका होतिस तो मैं अपन स्तन के गोरस ला पिलातेंव। भगवान वामन रथे, ओकर इच्छा ला जान डार रथे सियाराम, ओला आशीर्वाद दे रथे। लेकिन जब रत्नमाला भगवान कन्हैया ला आशीर्वाद देथे ना, उस समय भगवान कन्हैया, जब भगवान वामन जो हे राजा बलि के धरती ला 3 पग भूमि म माप देथे, तो रत्नमाला के क्रोध जागृत हो जाथे, कथे, "काश एला मैं मार देतेंव।" भगवान वामन कथे, "ओ इच्छा ला पूरा करे के प्रयास करबे, लेकिन पूरा नइ कर पास। तोर अउ मोर मुलाकात उही समय होही रत्नमाला, जब मैं द्वापर युग में यशोदा नंदन के अवतार लूं, ओ समय तैं पूतना के रूप में आबे।" पहिली इच्छा के मुताबिक भगवान कन्हैया ला अपन स्तनपान करावन लगथे ना गा सियाराम। दूसरा इच्छा का रथे सियाराम? भगवान कन्हैया ला मारे के, हाँ? भगवान वामन ला मारे के इच्छा रखे रिहिस ना पूर्व जनम में, तो आज भगवान कन्हैया ला मारे, "रे पापनी, तैं मोला मारहूं कहत हस, मैं तोला मार के बताहूं।" आज उही समय के बात रथे, भगवान कन्हैया अपन विष ला छोड़न लगथे, पूतना राक्षसी रथे माता लगथे ना गा सियाराम। राम सिया राम सिया राम सिया राम, राम सिया राम सिया राम सिया राम। राम सिया राम सिया राम सिया राम, राम सिया राम सिया राम सिया राम। राम सिया राम सिया राम सिया हे कन्हैया, तैं मोला छोड़ दे लाला, तैं मोला छोड़ दे बेटा, तैं मोला छोड़ दे लाला, मैं तोला मारे बर आए हंव कन्हैया, तैं मोला छोड़ दे लाला, छोड़ दे लाला, छोड़ दे कन्हैया, ए कन्हैया, छोड़ दे लाला, छोड़ दे बेटा, ए कन्हैया, कन्हैया, छोड़ दे लाला, छोड़ दे बेटा। पूतना के शरीर जइसे धरती में गिरथे, भगवान कन्हैया पूतना के उद्धार करावन लगथे सियाराम। पूतना के शरीर साफ होथे, धरती म गिरथे, आवाज ल सुनथे, माता यशोदा दौड़े बर लगथे। कथे कन्हैया, माता यशोदा घर अंगना की ओर दौड़े बर लगथे। करिया रंग ताते दगा मा डारे राम रामा, छलिया त छली डारे राम, करिया ताते दगा मा डारे राम रामा, छलिया त छली डारे राम, करिया ताते दगा मा डारे राम रामा, छलिया त छली डारे राम। मोर दुलरवा बेटा हो राम, मोर आँखी के तारा हो राम। ये बहिनी हो, मोर लाला के देखो तारा। मोर दुलरवा बेटा हो राम, मोर आँखी के तारा हो राम। ये भैया हो, मोर लाला के देखो कागा। हो राम, मोर दुलरवा बेटा रामा, छली डारे राम। छलिया त छली डारे राम, करिया ताते दगा मा डारे राम, रामा, छलिया त छली डारे राम, करिया ताते दगा मा डारे राम, रामा, छलिया त छली डारे राम, करिया ताते दगा मा डारे राम, रामा, छलिया त छली डारे राम। भगवान कन्हैया ला लेके आथे, पुतना के ऊपर बैठे रहिथे, भगवान कन्हैया लेके आके आज माता यशोदा रथे नाना प्रकार ले समझावन लगथे, नाना प्रकार ले बरजन लगथे ना गा सिया राम। आज उही समय के बात रथे सिया राम, अइसे ढंग ले गोकुल में अनेक प्रकार के राक्षस के आगमन होथे सिया राम। माता यशोदा नंद बाबा रथे आज गोकुल नगरी ल छोड़ के वृंदावन में जाके निवास करन लगथे ना गा सिया राम। आज उही समय के बात रथे सिया राम, जइसे वृंदावन में जाके निवास करन लगथे, ए डहर रहिथे सिया राम। आज उही समय के बात रथे, भगवान कन्हैया रथे अउ नंद बाबा रथे, आज जइसे भगवान कन्हैया के सखा मन रथे, गौ पालक बन के गइया चराए बर, बछड़ा चराए बर बड़ा प्रेम पूर्वक कइसे चरन लगथे ना गा सिया राम। जगत के रक्षक भगवान कन्हैया रथे सिया राम, लोक रंजन बलदेव भैया रथे, सखा मन सुखा रथे, गौ पालक बन के गइया चराए बर, बछड़ा चराए बर आज कइसे चरन लगथे ना गा सिया राम। मोरे चलथे रामा, ये दे गइया चराए, ये दे भगवान कन्हैया, ये दे सुघर दीदी। मोरे वही समय के, ये दे बेरा ना दीदी, मोरे वही समय के बेरिया हो, ये दे चलथे रामा, ये दे चलथे दीदी, ये दे चलथे बहिनी। आज बड़ा प्रेम पूर्वक रथे सिया राम, आज वृंदावन के आज गली में जाके आज सुघर कले घूमन लगथे सिया राम, या सुघर कले वही समय के बात हे ना गा सिया राम। भगवान कन्हैया, भगवान बलदेव भैया रथे सिया राम, सखा मन सुख रथे, यमुना तट में जाथे, यमुना नदी में जाके सुघर कले रथे सिया राम, या सुघर कले गौया ला, बछड़ा ला आज कइसे जल पिलावन लगथे ना गा सिया राम। जइसे गैया बछड़ा ला जल पिलाथे सिया राम, भगवान कन्हैया बलदेव भैया घलो जल पियन लगथे। आज सखा मनसुखा मेड़ पार में बइठे रथे, सखा मनसुखा कथे, "ये कन्हैया, यहाँ तो देख भैया, बड़ा विचित्र बगला भैया, अइसे बगला मैं आज तक के नहीं देखे हँव भैया।" अइसे कहिके कहन लगथे ना गा सिया राम। भगवान के रे कथे सखा मन सुखा, डरे के कोनो बात नहीं, कोने देखथों मैं हा। अइसे कहिके कहन लगथे ना गा, श्री राम। मनसुखा कथे सखा मोला तो डर लगथे गा, कोई माई दानव हे। चलो भाग के ना। अइसे कहिके कहन लगथे ना गा, श्री राम। बलदाऊ भैया कथे, देख मनसुखा, एमे डरे के कोनो बात नहीं हे कि कोन बैरी हे, कोन पापी हे, काबर आहे, जान दे। कन्हैया ला जावन दे, देख के आवन दे, अइसे कहिके कहन लगथे ना गा, श्री राम। भगवान कन्हैया रथे कथे सखा हो, तुमन धीरज बंधाव, मैं आवत हों, देख के आथों, कोन बैरी हे, कोन पापी, काबर आहे, अइसे कहिके कहन लगथे ना गा, श्री राम। भगवान कन्हैया रथे धीरे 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 बगुला के पास में जाथे, श्री राम। बगुला के पैर ल छुए बर लगथे। सखा मन कथे, ए सखा, ए कोई दानव वानव नोहे, एक सामान्य बगुला हे, सामान्य बगुला। अइसे कहिके कहन लगथे ना गा, श्री राम। वास्तविक में रथे, श्री राम, बक नाम के राक्षस रथे, श्री राम, बकासुर। आज बगुला बना के मनसुखा भगवान कन्हैया मन ला पकड़े बर आय रथे, मारे बर आय रथे, श्री राम। अतका बात सुनते बगुला रथे, तीक्ष्ण चोंच मारथे। भगवान कन्हैया ला निगले के प्रयास करथे, कहना गा, श्री राम। भगवान कन्हैया कंठ में जाथे, श्री राम। कंठ में जाथे भगवान कन्हैया, जइसे जइसे गरम लगथे, आज उही समय के बात रथे। बगुला रथे भगवान कन्हैया ला उगल देथे। भगवान कन्हैया बगुला के मुंह से बाहर आथे। भगवान कथे, ए माई बकासुर, तैं मोला अउ मोर सखा मन ला मारे के आय हस, सहस्र बैरी, मैं तोला नहीं छोड़ों। अइसे कहिके कहन लगथे ना गा, श्री राम। ये बात ला तो मानस में भगवान, मानस में प्रातः स्मरण गोसाई तुलसीदास के गे, श्री राम। निज अपराध प्रभु हतहि न काहू। भगवान अपन अपराध ला सहि लेथे ले, श्री राम, लेकिन जो अपराध भगत कर करही, राम रोष पावक सो जरही। भगवान कथे, ए माई बकासुर, तैं मोला अउ मोर सखा मन ला मारे के लिए सहस्र बैरी, मैं तोला नहीं छोड़ों, चल हो जा तैयार। बगुला अउ भगवान कन्हैया के बीच घमासान युद्ध मच जथे, कहना गा, श्री राम। बकासुर के उद्धार कर देथे। आज उही समय के बात रथे, सखा मन रथे खुशी मनावन लगथे। आज उही समय के बात हे, कहना गा, श्री राम। ये बात ला देख के श्री राम राजा कंस के भेजे हुए आज द्वारपाल मन देखे बर लगथे। भगवान कन्हैया के काम ला देखथे, बगुला ला मरत देखथे, सखा मन रथे। आज उही समय के बात रथे, खुशी मनावन लगथे। राजा कंस के मंत्री मन राजा के पास में जाके कहन लगथे ना गा, श्री राम। महाराज गजब होगे, महाराज गजब होगे, महाराज गजब होगे। ओ बबिया, क्या गजब हो गया? महाराज, बकासुर मारे गे महाराज, बकासुर मारे गे। इतना बड़ा मायावी मारा गया। हाँ महाराज। ओ, अरे मंत्रियों, ऐसा कोई और दानव नहीं जो मानव नहीं, जो उस बालक को मार सके। है महाराज, पूतना और बकासुर का छोटा भाई अघासुर। ओ। जो माई है महाराज, ओ। और रूप बदलने में भी माहिर है महाराज। ओ, ठीक है मंत्रियों, जाओ और उस अघासुर को अति शीघ्र बुला कर ले आओ। जो आज्ञा महाराज। जाओ। ए अघासुर! आओ महाराज, आओ। प्रणाम महाराज, प्रणाम। खुश रहो अघासुर, खुश रहो। क्या आज्ञा है महाराज? मुझे कैसे याद किए महाराज, मुझे कैसे याद किए? क्या बताऊं अघासुर, मैंने उस छोटे से बालक को मारने के लिए एक से अनेक दानवों को भेजा, लेकिन उस बालक को कोई नहीं मार सका। मुझे पता चला अघासुर कि उस बालक को तुम ही मार सकोगे। महाराज, जब से मैं सुना हूँ महाराज, मेरे बड़े भाई बकासुर, मेरी बड़ी बहन पूतना की मृत्यु की समाचार सुना हूँ महाराज, तब से मेरे मन में प्रतिशोध की भावना जल रही महाराज। मुझे आज्ञा दो महाराज, मुझे आज्ञा दो। ठीक है बकासुर, जाओ और अपने भाई और अपनी बहन पूतना का प्रतिशोध का बदला लो। जाओ बकासुर, जाओ। जो आज्ञा महाराज, जो आज्ञा। अघासुर के आज अजगर के रूप में बना के भगवान के सखा मन ला मारे के लिए से बीच रस्ता में मेड़ मार के बैठे रथे। भगवान के सखा मन रथे, यमुना तट में घूमे बर लगथे। भगवान के कथे सखा मन ला, ए सखा हो, चलो जी, अड़बड़ बेर के आहन, भूख लगत हे, अपन अपन पोटरी ला निकालो, चलो भोजन कर लेथन, कहे ना गा श्याम। अतका बात तो सुनते, कन्हैया के बात तो सुनते, मनसुखा कथे, ए कन्हैया, यहाँ तो देख भैया, हमर वृंदावन में आज बड़ा सुग्घर अकन ले गुफा भैया, चलो भैया, वो गुफा में जाके विश्राम करबो भैया, उहिचे जाके भोजन करबो, कहिके कहन लगथे ना गा श्याम। अतका बात तो सुनते, अजगर के मुंह ला गुफा समझ के सखा मन रथे, सियाराम बलदेव भैया रथे, मनसुखा रथे, अजगर के मुंह में जावन लगथे ना गा सियाराम। आज अघासुर रथे सियाराम, बीच रस्ता में मेड़री मार के अजगर के रूप ला बना के आज कइसे बइठे रथे, कहे ना गा सियाराम। आज उही समय के बात रहिथे सियाराम, सखा मन जइसे अजगर के मुंह में जाथे, आज भी अजगर के मुंह ला फार के बइठे रथे, तीव्र श्वास ले बर लगथे। जइसे तीव्र श्वास ले बर लगथे, भगवान कन्हैया तीर में आथे, भगवान कन्हैया ले निकले बर लगथे सियाराम। भगवान कन्हैया रथे अजगर के मुंह में जाथे सियाराम। आज उही समय के बात हे, कहे ना गा सियाराम। भगवान कन्हैया जइसे मुंह में जाथे, आज जइसे गरम गरम लगथे। आज रथे अघासुर रथे, भगवान कन्हैया जइसे अघासुर के मुंह से बाहर आथे सियाराम। जइसे आज उही समय के बात रथे सियाराम, अनेक प्रकार से मारे के प्रयास करथे लेकिन नहीं मार पाए। आज उही समय के बात हे, कहे ना गा सियाराम। भगवान कन्हैया रथे सियाराम, अजगर के मुंह ले बाहर आथे सियाराम। आज उही समय के बात हे, कहे ना गा सियाराम। आज बड़ा प्रेम पूर्वक भगवान कन्हैया कथे, माई अघासुर, आज तैं मोला अउ मोर सखा मन ला मारे के नियत से आस रे बैरी, मैं तोला नहीं छोड़ों, चल हो जा तैयार। अइसे कहिके कहन लगथे ना गा सियाराम। आज अजगर के बीच भगवान कन्हैया के बीच घमासान युद्ध मचथे सियाराम। आज उही समय के बात हे, कहे ना गा सियाराम। अजगर के दोनों मुंह ला फाड़ देथे सियाराम। आज उही समय के बात हे, कहे ना गा सियाराम। अघासुर कोन हे सियाराम? ऋषि अष्टावक्र के श्राप से श्रापित रथे सियाराम। जेन ह ऋषि अष्टावक्र के शरीर ला देख के ओकर ऊपर परिहास करथे अउ अजगर रूप बनाए के श्राप दे रथे। आज उही अजगर रथे, अघासुर के रूप में आथे सियाराम। युद्ध मुक्ति, ये चार मुक्ति में सारूप्य मुक्ति अघासुर ल मिलथे, कहे ना गा सियाराम। आज उही समय के बात रथे सियाराम, अघासुर मुक्त हो जथे सियाराम, सारूप्य मुक्ति मिलथे सियाराम, भगवान के रूप में समाहित हो जथे सियाराम। यमुना तट में सखा मन रथे गेंद खेले बर लगथे, कहे ना गा सियाराम। आज उही समय के बात हे, कहे ना गा सियाराम। राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम हो राम। राम राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम हो राम। सखा मन रथे, सखा मन रथे, गेंद खेले बर लगथे सियाराम। सिया राम भजो राम, सिया राम भजो राम, राम भजो सिया राम हो राम, सिया राम भजो राम। मनसुखा कथे, ए कन्हैया का तुहिच मन गेंद खेलो, मोला गेंद दे दो। कन्हैया कथे, सखा मनसुखा, एमे रिसाय के कोनो बात नहीं, चल तोर पारी हे, चल, चल गेंद ले। बात ल सुनथे। आज उही समय के बात हे, भगवान कन्हैया कथे, सखा, ले सखा, मैं जावत हूँ, मैं तोर गेंदा ला के दूहूँ। जात हों सखा, मोर माथ में कलंक लगे हे, तेला मैं मिटा के रखहूँ, मैं तुंहर गेंदा ला के रहूँ। अइसे कहिके कहन लगथे न गा सियाराम। भगवान कन्हैया जइसे आय बर लगथे, सखा मन कथे, नहीं, नहीं, नहीं कन्हैया, मत जा, मत जा, मत जा, कालिया दह हे सखा। अतका बात ल सुनथे, सखा मन के बात ल सुनथे, भगवान कन्हैया कथे, सखा हो, मैं तुम्हर गेंदा ला के नहीं दूँ, तुमन मोर ऊपर गुस्सा करहू ना, मैं जात हूँ, तुम्हर गेंदा ला के दूँ। कदम के पेड़ में चघथे सियाराम, उही समय के बात रथे, कालिया नाग रथे यहाँ। आज कालिया दह में भगवान कन्हैया कूदे बर लगथे, जइसे कूदथे, नांग माता मन जगे बर लगथे, कथे, अबोध बालक, तैं कोन अस अउ काबर आहस? अइसे कहिके कहन लगथे न गा सियाराम। भगवान कन्हैया रथे, कथे, मैया हो, मोर नाम कन्हैया हे, मैं यशोदा नंद बाबा के लाला हूँ। मोर गेंद इहाँ गिर गे हे ना, तेला लेगे बर आहूँ, अइसे कहिके कहन लगथे न गा सियाराम। नांग माता मन कथे, बेटा, ये कालिया दह हे, कालिया दह, जा बेटा, तैं वापस ले जा। अइसे कहिके कहन लगथे न गा सियाराम। अगर मैं गेंद ल लेके नहीं जाहूँ ना, तो मोर सखा मन ह मोर ऊपर गुस्सा करही, मैं गेंद ल लेके जाहूँ, अइसे कहिके कहन लगथे न गा सियाराम। नांग माता मन कथे, बेटा, तोर सखा मन के क्रोध से बच जाबे, लेकिन तोला कालिया के क्रोध से कोन बचाही? भगवान कन्हैया कथे, मैया हो, तुमन ना दुनों, जेन ह मोला अपन पति के क्रोध से बचाहू। अतका बात ल कथे, माता मन कथे, चल बेटा, हमन तोला छोड़ के आ जाबो, अइसे कहे बर लगथे। अतका बात ल सुनथे, भगवान कन्हैया कथे, मैया, अतका दूर आ गे, तुंहर पति कालिया से मिल लेथों। अइसे बात ल सुनथे, कालिया जगे बर लगथे, कथे, कोन हो? भगवान कृष्ण कहे बर लगथे, कृष्ण। कालिया कहे बर लगथे, कोन कृष्ण? कृष्ण कहे बर लगथे, कालियों के काल कृष्ण। ए अबोध बालक, अपनी प्राण सलामती चाहते हो तो इस कालिया दह से वापस चले जाओ। भगवान कन्हैया कथे, ए कालिया, अहंकार छोड़ो, मेरी शरण में आ जाओ, मैं तुझे अभी माफ कर दूंगा। तैयार। भगवान कन्हैया अउ कालिया के बीच घमासान युद्ध हो जाथे सियाराम। आज उही समय के बात हे, कहे न गा सियाराम। त्राहि माम प्रभु त्राहि माम, त्राहि माम प्रभु त्राहि माम, त्राहि माम प्रभु त्राहि माम, त्राहि माम प्रभु त्राहि माम। बोल कृष्ण भगवान की। श्यामा कन्हैया। मुखा मुरली बजाए, मुखा मुरली बजाए, छोटे से श्यामा कन्हैया। ओ, छोटे से श्यामा कन्हैया हो, छोटे छोटे श्यामा कन्हैया। छोटे से श्यामा कन्हैया हो, छोटे से श्यामा कन्हैया। अरे रे रे, छोटे से श्यामा कन्हैया हो, छोटे छोटे श्यामा कन्हैया। छोटे से श्यामा कन्हैया हो, छोटे से श्यामा कन्हैया। छोटे से श्याम कन्हैया। मुखा मुरारी बजा, मुखा मुरारी बजा, छोटे से श्याम कन्हैया। मुखा मुरारी। छोटे मोटे रुखवा के डार ऊपर मा बैठे कन्हैया, कन्हैया, कन्हैया। मुखा मुरली बजाए, मुखा मुरली बजाए, छोटे से श्यामा कन्हैया। छोटे मोटे रुखवा कदम के, कदम के, कदम के। भुइयां लहसे डार, भुइयां लहसे डार, ऊपर मा बैठे कन्हैया, कन्हैया, छोटे से श्यामा कन्हैया। अरे रे रे रे, छोटे से श्यामा कन्हैया हो, छोटे छोटे श्यामा कन्हैया, छोटे से श्यामा कन्हैया हो, छोटे छोटे श्यामा कन्हैया। काली दहा जाए, जमुना दहा जाए, छोटे से श्यामा कन्हैया। मुखा मुरली बजाए, मुखा मुरली बजाए, छोटे से श्यामा कन्हैया। मुखा मुरली बजाए, मुखा मुरली बजाए, छोटे से श्यामा कन्हैया। मुखा मुरली बजाए, मुखा मुरली बजाए, छोटे से श्यामा कन्हैया। मुखा मुरली बजाए, मुखा मुरली बजाए, छोटे से श्यामा कन्हैया। बोल कृष्ण भगवान की जय हो। शीतला मैया की जय। बहुत शानदार प्रस्तुति, एक बार पूरे जोश के साथ ताली बजा के स्वागत।